धीरे धीरे चल। चाल रह्यो हूँ नी। देखो, आज तो काई लाग री छे। आए, आए, मारी जान। बैठ बेटा। अरे रुक, अरे सुन मारी जान, रुक तो सरी। आज तो मलाई की जियां लाग री है तू। जी कर रह्यो है तने खा जाऊं मलाई की। अरे बारे, जमी माय के देखूं? जमी माय कोनी देखनो, वठे देख, वठे, वठे। अरे, ये तो आपणी राजकुमारी पद्मा बाई सा है, पर ये अठे के करे है? इतना भयानक जंगल माय इनको के काम? मने तो जरूर दाल में कुछ कालो लागे है। काली दाल खा खा थारो दिमाग, थारी जबान भी काली हो रखी है। मारी पद्मा, मारी भाईली ने अइयां देख, मारो तो हिवड़ो ही दुख। अरे तू क्यों हिवड़ो दुखावे है मारी जान? हिवड़ो तो मारो दुख रह्यो है ना, तो तने काई हो गयो? चाल बता, थारा हिवड़ा माय कुण बस्यो है? बता, बता। मारे हिवड़ा में? हाँ। मारा स्वामी। वो ऊपर वालो। अरे मैं तो अठे ही खड़ो हूँ, फिर यो ऊपर वालो कुण आगो बीच माई? भगवान श्री कृष्ण। हाँ, वो तो है ही, पण देख, थारा हिवड़ा माय थारो स्वामी, मतलब मैं भी तो बस्यो हूँ ने, हाँ? तो जद थारो हिवड़ो दुखेलो, तो माने दुख कइयां कोनी होवेलो, मारी जान जमना जलेबी। अरे मारा बावला बलम, तू ई सब ने छोड़ और देख कि मारी पद्मा भाईली ने काई हो गयो।